जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। कांग्रेस के कार्यक्रम म कोरोना के ग्रहण, प्रदेश स्तर म होए वाले पार्टी के सब्बो कार्यक्रम स्थगित। अयोध्या म महसूस हुइस भूकंप के झटका, रिक्टर स्केल म 4.3 दर्ज हुइस तीव्रता। सात समुंदर पार विदेशी लेही चंपावत के ऑर्गेनिक चाय के चुस्की, यूएस के कंपनी हुइस मुरीद। भारत आज करही राफेल जेट के समुद्री वर्जन के परीक्षण, अमेरिका के एफ-18 हॉर्नेट ले कई मायना म बेहतर। एसपी आरएलडी म अभी तक नइ हो सकिस सीट के बंटवारा, अखिलेश जयंत मुलाकात के बाद घलोक नइ लगिस मुहर। एआईएसटीए के मांग, चीनी निर्यात म तेजी लाए बर ट्रक ला मिलिस 24 घंटा आवाजाही के इजाजत। पीएम मोदी आज करही चितरंजन राष्ट्रीय कैंसर संस्थान के दूसर कैंपस के उद्घाटन, सीएम ममता घलोक रही मौजूद। तमिलनाडु म जल्द ही ऑनलाइन गेमिंग म लगही रोक, सरकार बरती सख्ती, मुख्यमंत्री एमके स्टालिन ह करिस दावा। रिलीज ले पहले लीगल ट्रबल म फंसिस आरआरआर, राजमौली के फिल्म के खिलाफ तेलंगाना हाईकोर्ट म पीआईएल दाखिल। बेगमपुर इलाका म मकान गिरे ले चार लोगन दबिस, दू लोगन के मौत, एक घायल। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।